नेपाल भाषा मदये धुंकूपिं सिहाकःगु बाखं विधाया न्याम्ह बाखं च्वमिपिनिगु म्हतिं छपु छपु बाखंचा ज्वना वया। गुगु बाखंया न्हापांम्ह च्वमि दु मास्टर जगतलाल श्रेष्ठ। मास्टर जगतलाल श्रेष्ठ धायेवं झीसं मास्टर जगतसुन्दर मल्लया शिष्य धकाः म्हस्यू। मास्टर जगतलाल श्रेष्ठया नेपाल भाषाय् प्यंगू सफू पिहां वयाच्वंगु दु। वय्कः मास्टर साहेब नामं नांजाःम्ह नेवाः समाजय् वय्कःया छतां बेस विशेष इज्जत दु। नेवाः लोक बाखं ख्यलय् नांजाःम्ह केशरलाल श्रेष्ठ वय्कःया सुपुत्र खः। थन मास्टर जगतलालया पुलांगु बाखं सफुतिइ च्वंगु बाखं न्ह्यब्वये त्यना, गुगु थथे दु। बाखंया नां दु चितुवा व च्वलेचा। छन्हु तांन्वः न्हिनय् छम्ह चितुवा व छम्ह च्वलेचा छगू हे खुसिचाय् लः त्वं वःगु चूलात। चितुवा च्वलेचा सिकं यक्व हे च्वय्, अय्सां नं वया च्वलेचा लिसे त्वःतयाः ल्वानाः स्याना नयेगु बिचार। उकिं धाल, छं थ्व छु यानागु? जिं त्वने त्यनागु खंखंकं छाय् लः त्वने हे मजीक बुलुकाः ध्याचः थें यानाबिया? छ जिगु जक ज्वः जूगु जूसा जिं छन्त माःगु यायेगु खः, अर्थात् छलिसे भिडय् जुइगु खः। निर्दम च्वलेचा ग्यानाः थरथर खानाः नायुगु सलं क्वमलि जुयातल। थ्व जिं थुइके मफुत। खुसि ला छिथासं जिथाय् न्ह्याः वयाच्वन। जिं लः गथे बुलुकल जुइ? लः छिथासं तिनि जिथाय् वइ, जिथासं छिथाय् च्वय् वइ मखु। चितुवां धाल, व खँ न्ह्याथे जूसां थजु, छ ला बदमास हे खः। छं खुला न्ह्यः नं जितः ब्वःबियाः जिगु बदनाम याना जुल धाःगु नि। साहेब, अबलय् ला जि बुया मबूनि, जिं छितः गथे बदनाम याइ? चितुवां सत्य विरोधय् असत्ययागु छलफल ज्यालगय् मजूगु खनाः तं चायाः च्वलेचाया सत्तिक वनाः तःसलं धाल, छं मखुसा छिमि ब्वा जुइ का। थुकी छु पाः कासिं? बस, छुं मस्यूम्ह असहाय च्वलेचात ककुइ न्यानाः स्याना नल। बाखं क्वचाल। प्रेमबहादुर कसाः। प्रेमबहादुर कसाः धाल कि वय्कःया म्हसीका बियाच्वने माःगु मदु। वय्कःया नां हे वय्कःया म्हसीका खः। नेपाल भाषाया पुलांगु साहित्य संरक्षणय् तन मन धन बियाः सम्पूर्ण जीवन पानादीम्ह वय्कःया च्वसापासा धुंकाः आशा सफूकुथि धइगु सम्पूर्ण नेवाःतय् धस्वां न्हाय् जुयाच्वंगु दु। वय्कःया स्वांमा नांगु सफुतिइ च्वंगु किसिपाय्माःगु छ्वमा नांगु बाखं ब्वनेत्यना, गुगु बाखं थथे दु। छन्हु छम्ह जुजु मन्त्री नाप चाःहिउ वन। छगू बुँइ मनूया सिकं ततःमागु छ्वमा खन। जुजुं अजू चायाः धाल, थपाय्मागु छ्व ला जिं गबलें मखनानि। मन्त्रीं बिन्ति यात, महाराज, जिमिथाय् देशय् किसिपाय्माःगु छ्वमा दु। जुजु न्हिल। वइ खँ पत्याः मजुयाः जुजु न्हिउ धकाः मन्त्रीं थुइकल। चाःहिलाः लिथ्यनेवं छ्वमा भचा छ्वया हकि धकाः थःगु छेँय् च्वया छ्वत। पौ अन थ्यंबलय् छ्व लये धुंकूगु जुयाच्वन। अकिं दछि लिपा जक अनं छ्वमा छ्वया हल। मन्त्रीं छ्वमा जुजुयात क्यने यंकल। धाल, थौंनि जिं जिमिथाय् किसिपाय्माःगु छ्वमा दु धकाः बिन्ति यानाबलय् जुजु न्हिलादिल। जिगु खँ पत्याः मजुयाः न्हिलादीगु धकाः जिं थुल। जिं खःगु हे खँ धयागु खः धकाः प्रमाण बीत झिकाय् यानाः छ्वयागु छ्वमा नजर याके हइगु। जुजुं धाल, आः जि पत्याः जुल, तर दछि लिपा पत्याः जुइगु खँ सुइतं धाये मते। बाखं क्वचाल। धुसां साय्मि। नेपाल भाषाय् न्हापांम्ह उपन्यास च्वमिकथं देशं म्हस्यूम्ह धुसां साय्मि धाल कि नेवाः, खय्, हिन्दी नाप अंग्रेजीं नं उपन्यास च्वयादीम्ह साहित्यकर्मीकथं म्हस्यू। वय्कःया छगू दर्जनं मयय्क नेवाः उपन्यास नाप मेमेगु भाषां नं पिहां वये धुंकूगु दु। छगू इलय् रत्न पुस्तक भण्डारं पिकयातःगु वय्कःया मूस्वां नांगु चिबाखं सफुतिइ च्वंगु झंगः नांगु बाखं ब्वनेत्यना, गुगु बाखं थथे दु। उखुन्हु थःगु विचार सागरय् लाल कयाः भावनाया आकाशय् ब्वयाच्वनाबलय् न्ह्यःने छम्ह मचा व छम्ह बुरा ब्वाँय् ब्वाँय् वन। बुराया ल्हातय् छगू पंजः दु, पंजलय् छम्ह बांलाःम्ह झंगः दु। मचां धयाच्वन, जिमि गति गति यानाः लय् यानातइम्ह झंगःयात ब्वय्का छ्वइन का। बुरां न्यागः वंगु ध्यागु बिबिं धाल, झंगः लइतुके पाप लाइ धकाः मस्यू ला? थ्व झंगः जितः ति, ना, न्यागः ध्यबाया मरि न्यानाः न। ध्यबा कयाः मचा लय्‌लय्‌तातां वन। बुरा पाप मुक्तियागु प्रबल इच्छा व विश्वासं प्रफुल्लित जुयाः झंगःयात मुक्त यानाबिल। झंगः, पंजलय् लानाच्वंम्ह झंगः प्रकृतिनिसें मुक्तिया प्रेमी झंगः। थःत मुक्तावस्थाय् खंबलय् आनन्दं वँय् जुल। भुरुभुरु छकः ब्वल, भ्वाक्क जुत। झंगः गुम्हय्सिया प्रकृति हे खः, ब्वयेगु ब्वये मफुत। तमं झंगः कां जुल, वया ल्वःमन। नँयागु पंजलय् च्वंच्वं वइगु पपुतिस ब्वयेगु शक्ति नाश जुइ धुंकल। व हानं घमण्डस ब्वल, तर भ्वाक्क जुत, ब्वइगु भ्वाक्क जुइगु। थ्व तमासा बागुति जुयाच्वन। झंगः शक्तिहीन जुयाः अन हे बुँइस भार भार मिनाच्वन। च्वय् आकाशय् ब्वयाच्वंम्ह इमां थ्व खन, क्वहां वयाः झंगःयात ल्वात्त दायाः यंकल, बफुला झंगः। क्वचाल। परमानन्द बज्राचार्य। परमानन्द बज्राचार्य धाल कि नेवाः साहित्य ख्यलय् चर्चितम्ह वय्कःया छन्त लुमंका नांगु सफू छगू जक पिहां वयाच्वंगु जूसां चाचू च्वसूत इलय् ब्यलय् यक्व पिहां वयाच्वंगु दु। निष्ठानन्द बज्राचार्यया सन्तानपिं मध्ये वय्कः परमानन्द बज्राचार्य दक्व मचाखाचात आः तकं नेवाः साहित्य, संगीत, कलाय् समर्पित जुयाच्वंगु दु। थन नेपाल सम्बत 1137 सः पिहां वःगु वय्कःया परमानन्दया स्मृति व बाखं चिबाखं सफुतिइ च्वंगु चिधंगु खँ मखु नांगु बाखं न्ह्यब्वये त्यना। गुगु थथे दु। शहरं तापाक गोकर्णया फाँट खुसिया सिथय् नकतिनि नकतिनि वालय् सिध्वःगु बुँ भचा जक लः मुनाच्वंगु गालय् नं न्या दइगु अनया प्रकृति खः। मस्यू गुबलय् तक जाल थें व मनू बुलुसे च्वंगु लखय् सनाच्वंगु कय्ता छपुं चाइचा जुइ यंकल। ओहो, न्या नं यक्व हे लाये धुंकल खनी का। बुँया ड्यामय् गुलि न्या वः। न्या रुमालय् प्वःचिच्युं, बदमास, छिमि अबुया बुँ धकाः थन न्या लाः वइगु ला? राम दलयागु कर्कश आवाजं व मनूयात थुखे स्वकल। स्वये हे गथिकेसे च्वंम्ह, ख्वालय् चा किनाच्वंम्ह, म्ह छम्हं चाइचा, लः छ्याम्पां छ्याम्पां यानाः राम दलया न्ह्यःने वल। छाय् राम दल दाइ, थन बुँइ न्या लाये मज्यू ला? मज्यू। थ्व नियम छु सरकारं दय्कूगु ला कि छिं हे दय्कूगु? छन्त छुकिया वास्ता छाय्? सुम्क न्या त्वःताः थःगु लँ लिना हुँ। आम न्या ला जिं त्वःते मखु, जिमि गुलि मेहनत यानाः लाना। थ्व न्या ला छन्त वइ मखु, थ्व ला सरकारय् बुझे याये यंकेगु। अय्सा जितः नं नापं ब्वना यंकि। यदि सरकारया थुज्वःगु नियम खःसा जि माःथाय् तक ल्वाये। ए मनू, छ माःसां म्वाःसां छाय् जानी जुयाच्वना? सुम्क छेँय् हुँ, थ्व न्या जिं सरकारय् बुझे यानाबी। जिं छन्त गथे यानाः विश्वास याये कि छं थ्व न्या सरकारय् बुझे याइ? तछुकं तं पिकयाः धाल। ए बदमास, छंगु थ्व घमण्ड झ्याःखानाय् जाकय् यानाबी, अले सीका। बडा हुकुम चले यानाच्वनी, छ सु? जुजु ला? जिथें न्याम्ह तःधंम्ह सुं हे मदु धकाः मखा जूगु जुइ। छं ला छु ख्याइ, छिमि अबुं नं ख्याये फइ मखु, सिल ला? जोश पिकयाः राम दलयाके च्वंगु न्या स्वब्याक लाका काल। अपाय्धंगु फाँटय् निम्ह मनूया घमासान, ल्हाः व म्हुतुया लडाइँ जुल। वं वइत बसुत, वं वइत। छंगु जात्रा मन्याकुसें त्वःति ला? राम दलं वइत कक्कु तिनाः घोक्रे यात। आः राम दलं धात्थें थानाय् यंकेगु बिचाः यात। न्हापायागु ख्यानाः न्या नये यंकेगु बिचाः छप्ति हे मन्त। आः ला वइत थःगु अपमानया बदला कायेगु इच्छा जक तीव्र जुजुं वल। छं फःसा जितः कुंकि, जिं फःसा छंगु जागिर हे मदय्काबी। छं मनू हे म्हमस्यूनि। जिं जक छन्त अथें त्वःते ला? चा प्याःगु म्हसिलि सिधय्काः सिमा क्वय् त्वःता थकूगु लं फ्यू वन। इस्त्री यानातःगु तुइसे च्वंगु लं सुरुवाःया द्यःने अंग्रेजी कश्मीरया कोटं फ्यूगु खनेसाथ राम दल थःगु रुमालया वास्ता हे मतसे लिफः स्वस्वं बिस्युं वन। कोटय् तांकततं राम दलयात छकः स्वल, राम दल मरु। तापाक बिस्युं वनाच्वन। अले वइत छकः तसकं आश्चर्य जुल, छकः न्याया प्वःयात स्वत, छकः थःगु वसःयात स्वल, छकः बिस्युं वनाच्वंम्ह राम दलयात स्वल। तर राम दल खने मदये धुंकल। अले वं अनसं छकः झ्वातां दनाः गुबय्त तक बिचाः यात, थ्व चिधंगु खँ मखु। बाखं क्वचाल। दुर्लभलाल सिंह। दुर्लभलाल सिंह धाल कि नेपाल भाषा साहित्य ख्यलय् चिबाखं ख्यलय् चिरपरिचित अले चर्चितम्ह चिबाखं विधाय् निगू पुस्ताया च्वमि खः। यक्व न्ह्यःनिसें थीथी पत्रिकाय् चिबाखं पिहां वयाच्वंगु नापं किकिंपा नांगु चिबाखं सफू धुंकाः मेगु तःगु मछिं चिबाखं व उपन्यास नं पिहां वये धुंकूगु दु। चिबाखं विधाय् वय्कःया छतां बेस विशेष योगदान दु। वय्कःया चमत्कारया उद्घाटन नांगु चिबाखं ब्वनेत्यना, गुगु बाखं थथे दु। वं चिजाःगु थासय् वनाः क्वस्वत, चुक खन। अनं व तःजाःगु थासय् वनाः स्वत, त्वाःबाः खन। अनं नं तःजाःगु थासय् वनाः स्वःबलय् वं शहर हे खन। स्वःलिसे स्वये मगात वया। उकिं व थां थां वनाच्वन, थीथी लु स्वये दइ वन। गुलि गुलि थां वनाः स्वत, उलि उलि हे व अजू चाचां वन, ब्रह्माण्डया अनुपम सौन्दर्य खनाः। अले वइगु छ्यं अथें अथें हे क्वछुना वन, खने मदुम्ह व महान कलाकारया न्ह्यःने। क्वचाल।